व्याठ बाटे मनुष्य के तनवा रे मनवा व्याठ बाटे मनुष्य के तनवा रे मनवा काहे ना खोले हरि गुण गानवा रे मनवा काहे ना खोले हरि गुण गानवा रे मनवा बिना सुख हमारे सब हो बिना सुख हमारे साढ़े 3 करोड़ रोआत हमें 7 लाख के सिया 900 स्नायु बाटे 500 पेशिया दहिया में 3.5 करोड़ लोहा बा 7 लाख केस बा 900 स्नायु बा 500 पेशिया बा अवगुण से भारर बाटे तानवा रे मनवा 18 गो अवगुण शरीर में भरल बा 18 अवगुण में से निकले ना तले में एगो गुण समाई एमे एगो गुण समाई ना तले निमन बात बुझाई ना निमन बात बुझाई ना तले सत्संग में बैठल जाई सत्संग में बैठल जाई ना तले विवेक आई ना बिनु सत्संग विवेक न होई अब विवेक आई ना तल बुद्धि होई ना बुद्धि होई ना तल मन में बोध होई ना बोध होई ना तल भगवान में प्रतीत होई ना भगवान से प्रीत होई ना प्रीत होई ना तल भक्ति होई ना अब भक्ति होई ना तले जीव के मुक्ति होई ना रात भर ढबड़ ढबड़ होई ना पैसा और इस शरीर में काबा कि 1000 बल मांस बाटे 100 बल रोकबा 1000 बल मेगा बाटे 3 बल महारोकबा पहले पैसा कि मल मूत्र रोज निकले एक नई खे पर मानवा रे मानवा मल मूत्र रोज तैयार होला रोज बाहर होला
एकर कौनो लेखा जोखा या कौनो हिसाब किताब नहीं है। ना जी खैला के ऊपर बा। और का बा ये शरीर में जी कि 50 पाल पीत बाटे छोड़ी दूई कूड़ो बा। 25 पाल खौफ बाटे शुक्र एक कूड़ो बा। ए शरीर में 50 बल पीत बा। बल माजा बाटे 64 गो कातावा। 360 होती सारे 3 ब्याह मोया तावा। शरीर में कि यही नरक में फसल बाटे या तमासु गानवा रे मनवा। नरक रूपी शरीर में एगो ब्रह्म रूपी जीव आके झुराइल बड़े। इनकरे के नरक से निकाले खातिर मनुष्य के शरीर मिलल बा। मनुष्य के नरक के शरीर से जीव के उद्धार कैसे हुई? कैसे जी? कि सुखानंदन भोजन बिना दैखे करे अनवा रे मनवा। नंदन भोजन बिना दैखे करे अनवा रे मनवा। काहे ना करे हरि मनवा रे मनवा। काहे ना करे हरि मनवा रे मनवा।